300 से बेसी लोग खर्चा हो गए। यही सिवान में हलचल मचल बा। 300 से बेसी लोग खर्चा हो गए। 300 से बेसी लोग खर्चा हो गई। लोग मानता सारा दोस्त जितना लोग मुगल बा सारा लोग के मौत के जिम्मेदार बड़े नीतीश कुमार। कितना मेहरारू विधवा हो गई सन। ऊधो मन माने सो बात, ऊधो मन मानो से बात अपने किया के हमनी का आदमी है। एक संगे बोलो अपने किया के इंसान बा कि लहसुनो प्याज नहीं खे खा। कुछ लोग बा कि लहसुन प्याज खाता निरामिष बा, निरामिष दूध दही घी। कुछ लोग बा कि मीट मछली खाता वो आदमी हो। चल जाइए आसाम में नागालैंड एगो घोड़ा छोड़ के ओकनी के सब खाले सब। एबर नहीं जाना मोर चटी पे मीटिंग कुतऊ लोग करता। भाई कुतऊ लोग मीटिंग करता ओ जिया एको जना दिखाई ना देवेले। बोली हां जी तो जेकरा मन में जौन रुचता उ खाता। एने बाटे यूपी ओने बंगाल बा झारखंड बा तारा बन कइला से बन हो जाई ना काजी। हां जी पहले खुला रहल तो इतना लोग ना मरत रहल ना। आंख में लोग का लाज लगी किनारे भट्टी पर लाला गोइल बारे ओजिया हमनी के चलल उचित ना कहाई। अब तो कोठरिये में मंगा लेता टेलो काजी। हां जी सही बात बा। अवधपति मल्लिकार चक्रवर्ती नरेश महाराज राजा दशरथ जी वहाँ के 4 जना बबुआ रहनी। राम लक्ष्मण भरत और शत्रुघ्न जी। राम जी के या लक्ष्मण जी के मांग के ले गई के राम के या लक्ष्मण के मांग के ले गई के नारायण नारायण के लिखा ब्रह्मा ब्रह्मा के अत्रि अत्रि के चंद्रमा चंद्रमा के बुध बुध के पूर्वा पूर्वा के विजय विजय के भीम भीम के कनक कनक के होत होत के जनहू जनहू के पुरु पुरु के बला के कुसुम कुसुम के कुसुमांभू कुसुमांभू के गांधी या गांधी के बाबा विश्वामित्र। महात्मा गांधी महात्मा गांधी ना मोहनदास करमचंद्र गांधी। विश्वामित्र बाबा ले जाके जग कैले बानी। मिथिलापति महाराज 2 भाई रहनी सिरध्वज जनक और छोट भाई के नाम रहे कुशध्वज जनक। ये 2 भाई के बीच में लड़की बानी 4 आदमी सीता उर्मिला मांडवी श्रुति कीर्ति। जनक राजा के खानदान में एगो राजा रहल जेकर नाम रहे देवराज। महादेव के पूजा पाठ तपस्या कैले तब पिनाक नाम के धनुष शंकर जी का लगे पिनाक नाम के धनुष रहे। अब विष्णु भगवान का लगे गांडीव रहे। शंकर जी या विष्णु जी में लड़ाई भई। शंकर जी धनुषवा हारे लागल। इतना न क्रोध में अइले शंकर जी के एगो धनुषवा के कोनो में टूट गई। प्रमाण मिलेला कि घुमा के फेंकले तो जनकपुर में गिर गई। कहीं प्रमाण बा कि देवरात राजा शंकर जी के पूजा पाठ कैले। शंकर जी पिनाक नाम के धनुष दिहले। राजन नित्य दिन ये धनुषवा के पूजा जनक राजा पूजा करत बानी। सीता जी